चल यार, कोन ला बुद्धू बनाओं, कोन ला चूतिया बनाओं साले ला। भरे दिवाली तिहार आगे हे, अउ काम धंधा कुछ लगत उगत कुछ नहीं हे। करे जाए तो काय करे जाए साले, समझ में नहीं आत हे। काय दिमाग फंसा जाए। अच्छा, वो नाऊ कर जाना चाहिए। काबर कि गांव के अधिकांश आदमी के ला दाढ़ी उही बनाथे। एक नी एक चर्चा करके जरूर रखे होही। चल तो नाऊ ठाकुर कर जान दे, मोरो खर्चा निकल जाही, दिवाली भी बढ़िया मना लूं। अरे लान जी, लान मोर टिफिन ला लान जी। ला तो ला मोर टिफिन ला लाओं, का टिफिन ला लाओं, का चीज बर लाओं टिफिन ला? अरे मोला ऑफिस जाना हे भाई, मैं का अइसने आदमी हंव का, कस का? ऑफिस जाना त कइसे रे? भरे दिवाली आगे तो नहीं दिखत हे, पूरा खेत खार पड़े लुआत धरात हे। इतना बड़ घर हे, ओकर जन पोतवावे बर लगा देते। अरे भाई, तो मैं का करंव? मैं अकेला आदमी। ऑफिस ला मत देखे कर, घर ओती ला देखे कर, मैं का काला करंव? तो दिवाली आगे, जइसे तैं बिजी होत हस घर म ना भाई, ओइसने काम का छुट्टी दे दिही मोर सेठ। अतना काम हे तो एकदम तैं मोला बोलात रहत, जइसे पास तो तहीं वइसे। पोताई उताई कर, मैं घर ला देखंव कि रांध पसा के तोर टिफिन देवंव? अरे, मैं दुकान के देखूं कि मैं घर बर पोतूं भाई? सुन ना, एक काम मैं करत हंव, एक आध दू झिन देखत हंव मैं बनिहार वनिहार, अउ मैं बोल के पोतवा देत हंव, ठीक ना? ज्यादा मोला कचकच अच्छा नहीं लगे। और कचकच के अच्छा नहीं लगे, देख सब। हाँ, चल, मैं देखत हंव, एक मोर टिफिन देत हे। साले का दिन भर कचर कचर, यहाँ भी रहिबे तो कचर, वहाँ भी रहिबे तो कचर। सुन ना। ए। अरे, काय होगे जी? खाए पिए के कुछ दे दे रहो, बूता में जात हंव, दू पैसा कमाए बर। काय खाए पिए के, काय खाए पिए के? अरे बस, बढ़िया लगथे नहीं का दोपहर के खाए बर का? हाँ, खाए पिए के मंगत हस, वो भी घर के काम काज तोला नहीं दिखत हे। तो बाहिर के काम को छोड़ दो। हाँ, छोड़ दे, अभी दिवाली के तिहार आथे, घर में लिपाई पोताई के काम हे, बहराई के काम हे, मैं घर के काम काज देखंव के लिपाई पोताई देखंव, त कुछ काम वाम नहीं करस का, लिपाई पोताई के कुछ काम ला नहीं देखस? बाहिर के बूता का करत हंव, कमा के लात हंव, तोका खवात हंव, पोसत हंव, घर दुआरी बढ़िया बना दियो। अब घर के बूता तैं नहीं करबे तो कोन करही? त मैं एक अकेला आदमी कतका ला करे सकहूं गा? एक अकेला आदमी कतका ला करे सकहूं? एती संभालो, ओती संभालो, ओती संभालो, हैं, गरुआ बछरू ला देखव, तोर घर के खाना वाना भी बनाओ, काम काज भी करो, सब बूता ला मइच करंव, त बइठे रहिबे एक जगह में। धीरे धीरे सब बूता हर हो जाथे। धीरे धीरे उल्टे हो जाथे। फेर त बिजरा मत यार, यही मोला ठीक नहीं लगे, मैं बता देत हंव मैं। नहीं तो बूता काम के जाए के टाइम में माइंड फ्रेश, मोर दिमाग खराब मत। टिफिन उफिन नहीं बने हे। तो मैं आज काम में नहीं जाऊँ मैं। अउ तोर घर के ले, मतलब मोर घर के लिपाई पोताई तक नहीं जाऊँ। काबर? काबर? तैं काबर टिफिन नहीं बनाए हस तेकर बर। त मैं घर के काम काज देखंव तो दिवाली के तिहार आथे का, समझथस नहीं का? साफ सफाई कोन करही? दिवाली तिहार आथे तो दू पैसा कमाहा तभे वो पूजा करब गा, अगरबत्ती जलाब गा, समझ गए? थोड़ा कन मदद कर देते जा, गांव कोती जा अउ कोनो खोज के आबे, जेन घर के थोड़ा काम काज ला देखे, अभी दिवाली के थोड़ा कन मोर मदद करही, मैं अकेला नहीं करे सकंव। जइसे तोर शरीर हे वइसे तोर भाषा हे। थोड़ा शांति से रहे कर, शांति से बात करे कर। तो खुद ला देखे हस, मैं बोलहूँ तो ज्यादा हो जाही। अब जा, अउ बाद में टिफिन उफिन खाबे, पहली जा, कोनो खोज के आबे, अउ काम काज ला करवाबे, ओखर बादे कुछ खाए बर मिलही तोला। मैं हाँ बनिहार खोज के आत हंव, लेकिन खाना बना दे रे, भूख मरत हंव। बना देहूँ, लेकिन पहली खोज के आ भाई तैं, हाँ। ले ना आत हंव सरकार। चल, अब धंधा पानी जाना चाही। दिवाली तिहार लकठिया गे हवय, लइका मन के फटाका उटाका हो जाहय, घर के लिपाई पोताई हो जाहय। जात हंव धंधा पानी म, अब दू चार पैसा जउने आ जाहय, चलना चाही। कोई ग्राहक उराहक नहीं आथे यार आज, पता नहीं आज मोर धंधा चलही कि नहीं। मैं सोच के आय हंव दिवाली हो जाहय थोर थार के, कोई ग्राहके नहीं आवत हे भाई। अरे एको झन तो आ जतिस, एती ल देखबे त सुनसान हे, एती ल देखबे त सुनसान हे। मोर तो दिमाग ह अइसे लगत हे, कंझा गे अइसे लगत हे। अरे कोई तो ग्राहक आ जतिस। अरे जयराम ठाकुर। अरे जयराम, जयराम, बैठ, ले तो, ले तो, चल मोर दाढ़ी वाड़ी बना भाई, थोड़ा जल्दी में हंव मैं, हाँ। अरे ले ले भैया, मैं हूँ कंझा गे रहेंव, दिमाग खराब हो गे रहिसे। हाँ, बहुत टाइम हो गे रहिसे, ग्राहके नहीं आत रहिसे भाई। अरे सब एती ओती बूता काम में माते हे ठाकुर। भारी। हाँ, हाँ, ओकरे चलते नहीं आवत हे। अरे हाँ, ठीक हे, ठीक, महूँ कंझा गे रहेंव बइठे बइठे भैया। हाँ, सुन ना। हाँ, हाँ, बता ना। अरे यार, एक ठो मोर समस्या आ गे ठाकुर। का समस्या आ गे, बता तो। अरे, कुछ ही कोई घर वर लिपइया पोतइया बता ना यार, कोनो होय त। अरे, ते मोला पहिली ले बता देते, मैं बता दे रहतेंव। अउ ढोल ढोल तो मस्त घर पोतथे गा। हाँ, हाँ, हाँ। अरे, वो ठेका लेके ना, 4 दिन काम एके दिन में कर देथे। अइसे? हाँ। अब पैसा वैसा थोड़े ज्यादा लेथे ना? अरे, नहीं ला, निमगा नॉर्मल लेथे। नॉर्मल? हाँ, निमगा कम से कम। जल्दी पोत देही 1-2 दिन में ना? 1-2 दिन में पोत देही। ये तो तैं जल्दी बने बताए, सुन ना। हाँ। मैं तो सर रोहन तो कहाँ जाबे अतका जल्दी गा? अरे, ऑफिस जाना है यार। अरे, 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 टाइम होथे का? हाँ, टाइम ले, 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 ना, रखा था। ले, चल तो बने घर रोहन। ले, ले, ठीक है, ठीक है। अउ तैं चली देबे ढोल ढोल भैया ला। अरे, तो तुरंत। आओ, पूरा तोर घर ला ना एक दिन में पोती दिही। ओ डौकियो काँव काँव जी। चल, ठीक रोज के करके। ठीक है भैया। हाँ, हाँ, हाँ। कती हे गा, ठाकुर महूँ पैसा के भुला देख, चिल्हर दे भाई, मोला अरे, चिल्हर हे, दे 20 रुपया। चल, ठीक है। ठीक है, मैं निकला। हाँ, जय राम, जय राम। निकाल के। ये यार, कोई ग्राहक एके झन बस आइस, अब भई गे। अउ कोई झन आ जातिस त। अरे, जय श्री राम ठाकुर जी। जय श्री राम। अउ सब बढ़िया भैया? का बढ़िया किथस भाई? कइसे गा? अब देख ना गा, धान पान तो में ठिकाना नहीं है। कइसे? अब एक अकेला आदमी हों। हाँ, हाँ। अब भरे दिवाली तिहार आगे हे। हाँ, हाँ। अब तोर तो काम धंधा पानी बने चलत हे। हाँ, हाँ, चलत हे। अब मोरे जगह साले लिपाई पोताई के काम धाम दा कुछ मिलत नहीं है। हाँ। कोई कर पता वता कर देते कि मैं कहत रहे हूँ। पक्का तोर मिल जाही, मैं बतात हूँ। काकर घर जाओं? तैं जाओ भोला भाई घर, तो भोला आय रिहिस मोला कहिस हे। हाँ। है ना? हाँ। लिपइया पोतइया होही, हाँ। तब मोला तैं बताबे, हाँ, या फिर मोर घर भेज देबे कहिके। का भोला घर? हाँ, भोला घर। धन्यवाद भाई। हाँ, हाँ। ठीक है, जा, जा। जा तो भोला भाई घर। बड़का बिल्डिंग हरे, बड़का बिल्डिंग। अइसे का? हाँ। ठेका में दे दिही ना? हाँ, दे दिही ठेका में। हाँ, हाँ, चल, हाँ, ठीक है, ठीक है, हाँ, हाँ। हाँ। अउ सुन ना, वो का कथे, अब हो जाए काम, हाँ, त महू ला थोर थार पिया दे भैया। हाँ, थोर थार गा। दादा, बोहनी बट्टा होच नहीं है। हाँ। तोरो नियत एकदम खराब है यार। ले भाई, अब मोला काम मिल गे, हाँ। काम देवात हस, हाँ। त एक का आधा पाव का एक पौवा पिला दूँ। हाँ, ले, चल, ठीक है। लेकिन पैसा मिले के बाद। हाँ, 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 ले चल, निकला तुम जी। हाँ, हाँ। हाँ। ए, भोला भैया, का गा? ए, कचरा भैया। हाँ, जय श्री राम भैया, जय श्री राम। बड़ दिन म दिखे हस गा। कहाँ जात हस तैं? का करबे गा, बूते काम ले फुर्सत नहीं मिले भैया। अरे मोरो गा, ये रात दिन ड्यूटी, अब ये डौकी के कचर कचर। कचर। ये बूता नहीं करच, एका नहीं लिपवाच, ओका नहीं लिपवाच, बस अतकेच हे यार। बस वही किस्सा मोरो घर हे। अब तो घर हे मोरो। पातर मुहा के हवा नहीं कर भौजी। हाँ, हाँ, हाँ। पातर मुहा के गा। हाँ, हाँ। वही है, उसने कहत रहिस हे मोका। अरे यार, कथा तैं लिपबे पोतबे तो खाए बर दहूँ, नहीं तो नहीं, आज नहीं दिए मोका खाए बर। महूँ का कहाँ टिफिन दिस जी? देबे नहीं करे यार मोला टिफिन वगैरह। तो मैं, हाँ। हाँ, तहीं बता। मैं गए हूँ ठाकुर लंग दाढ़ी बनवाए। हाँ, हाँ। मतलब ड्यूटी निकले हूँ। हाँ। अरे तो ठाकुर मोला बताइस यार, एक नंबर के ढोल ढोला कोठार छोलथे, घर लिपथे पोतथे, भारी सस्ता म ठेका ले लेथे कथे। अइसे का? हाँ। अरे वाह, ये तो एक नंबर वाला तो मैं जात हूँ, ओही का खोजे जात हूँ। हाँ, हाँ, हाँ। जाबे त चल, अगर भेंट हो जाए त तोरो काम हो जाए, वही वाला है चल, चल, दोनों से चल, दोनों से चल, दोनों से चल, काहे? खेती खार सब बढ़िया, बढ़िया? हाँ, सब ठीक, बाकी सब ठीक है। बाल गोपाल सब ठीक है, तोर भौजियो ठीक, महूँ ठीक हूँ। हाँ, उनका काय बिगड़े है यार? बस वही वाला परेशानी है। अच्छा तो चल। आवत जी, दे तो पानी वानी जी। हाँ, रुक जा। दे ला तू ला पानी, जल्दी ला। भारी गर्मी भैया। ले। हाँ, दे पानी। काबर दो पानी ला? का चीज बन गया रे? अबे कौन है? काला धर के ला। अरे, एक कचरा भैया, एक गाँव में घर है, ढोल ढोल से बात हो गया, आते आते सब झन जाना ना भाई। पानी वानी पहले पिए दे, मैं बनिहार खोज आ रहा, ढोल ढोल अभी आत हो है। आत हो, का भरोसा एला धर के आगे है? अरे नहीं भाई, श्रीवास तो जब दाढ़ी बनात रहे ना, तो श्रीवास भाई मोला बताइस हे, ठाकुर है ना? हाँ। ओ हाँ, भेज डारे, फिर बात करे। बात होई ना भाई, वो बातचीत दे करी हूँ मैं। अब लेता देख तब। हाँ, दे पानी पहले दे। धा पानी। का नखरे नहीं है जी, समझ। जय राम भोला भाई। अरे, जय राम ढोल ढोल, जय राम, वाह, वाह, वाह। जय राम ढोल ढोल, माता चर्रा। जय राम भाई, जय राम। बने, बने। बने, बने। अब वही, अब दिवाली तिहार तो नजदीक आ गे हे, त महूँ कटिंग दाढ़ी बनाए बर गे रहे हूँ। हाँ। त लिपाई पोताई तुम्हरे घर ला बताइस हे। हाँ, ओकर चर्चा कर रहे हैं ठाकुर ला। हाँ, हाँ, हाँ। त ये घर ला पूरा लिपाई पोताई पूरा करना है। पूरा मैं तो लेके दिखात हूँ, समय बतात हूँ, और मोर साथ साथ हाँ। कचर्रा भैया के हाँ, घर मोरो घर के का करना। नहीं, नहीं, भाई, देख सुन लूँ। हाँ। देख सुन लेबो, जब भी सौदा करबो, हाँ। त अंदर में के ठो रूम हे? अंदर में चार रूम हे। चार रूम हे वो। ये परछी हर हे। हॉल हो गे। ये सब बाहर के हर हे। बाहर के लेटरिन बाथरूम मन सब, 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 पूरा टोटल। रोजी म करवाबे, ठेका म करवाबे? जैसे मन यार, त देख लेना। हाँ। चार रूम, हॉल, लेटरिन बाथरूम, सज्जा। ये हा आप ला 10,000 पड़ जाही भाई। सुन ना, 10 से ज्यादा हो जाथे ढोलढोल। अब महूँ रोज के तो काम वाला आदमी हँव, ले ना, कुछ कम कर लेथन, वही बना लेथन, त ठीक नहीं हो सके ना, मैं हूँ अब गाँव घर करके मैं अनाप शनाप नहीं बोलत हँव। हाँ, हाँ। 10,000 दे देते त ठीक रहिस हे। मैं, हाँ, सुन ना, एती ओती ज्यादा नहीं छोड़ँव। तैं 9,000 मैं तोका देहूँ पूरा, अउ तैं सब चीज ला बढ़िया बनाबे। 9,000? हाँ, 9,000। 9,000 कहे बर तो कहत हस। ले ना, बना। चल, ठीक हे। हाँ। अब एक काम ला मैं अभी तत्काल नहीं कर सकूँ। काबर कि वो जो खाल्हे पारा हे ना, हाँ, हाँ। त काली फाइनल हो जाही ओकर। अच्छा, अच्छा, ओती चलत हे, नहीं? ओती अउ लेबर हे, मोर लेबर कुली भरमार झन हे। अच्छा, हाँ। वो डाहन करत हँव, हाँ। तब परसों से आप यहाँ थोड़ा भिड़ा देते हँव। हाँ, बन जाए, बन जाए, बन जाए, बन जाए। लेकिन एक ठन समस्या आगे, दाऊ जी। तब बोला भाई। काय समस्या वो काय ना, हाँ, हाँ, हाँ। मोर यहाँ बाई जी हा थोड़ा सीरियस हे। कैसे ना? नहीं पता भैया, खेत गे रहिस हे, हाँ, हाँ। खेत ले आके सूत गे, अब गोड़ हाथ चीट न करत हे, पोट करत हे, खात नहीं हे, पियत नहीं हे, हाँ। अउ बुखार लकलक ले तिपे हे। दवाई वाई थोड़े पी डारिस तहाँ का। अरे मोला समझ नहीं आत हे, हाँ, त एक कन हॉस्पिटल लेगहूँ कि कहत हँव। हाँ, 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 ले जा तुरंत तोला। 5,000 के थोड़ा जरूरी रहिस हे। एडवांस। एडवांस के तौर पे तो लिपाई पोताई काम ला छोड़ दे। ले, ले त का। 5,000 एडवांस दे दे। अरे, एकर बर मैं, हाँ, मैं तोला 5,000 तुरंत देत हँव। हाँ। अरे, पर मोर काम ला ते परो दिन ले। फिनिश, हाँ, पक्का। घर में इतने साथ चक चक ले बर जाही। बिल्कुल, बिल्कुल। लाइट के जरूरत नहीं पड़े। हाँ, हाँ, जैसे तो डौकी दिखत हे, हाँ, हाँ, हाँ। ओकर ले कहीं ऊंचा लाइट दिखही जी। अरे गजब, ये तो 5,000। हाँ। हाँ। एडवांस। एडवांस। है ना? ले चल, ठीक है, चल, चल। अउ सुन ना। हाँ। ये तो मोर घर ला देख डारे। हाँ। अब हमर खर्चा ला बढ़िया सब देख, ताक ले, बात कर ले, एकरो ला भाई लगे, हाँ, दोनों संगी है ना। ना, पैसा गिनन दे ले। हाँ। हाँ, 5,000। है ना? परसों से फिनिश पक्का है। पक्का। है ना? हाँ। ले निकला। चल तो तुम्हारे घर, हाँ, दिखा दे। एकरो घर ला देख, चल तो देख के आ जाओ। ले, चल भाई, चल। हाँ, यही घर ते भैया। यही घर है? यही घर है, यही घर है। अच्छा। हाँ। हाँ। ए, सुनो तो जी। काय सुनो तो जी? काय कहे रहे तोला मैं? ये कैसे गुर्राथे गा? भगवा बरोबर खा डरही का ऐसा? भगवा बरोबर खा डरहूँ गा, काय दांत ल निपोरत हस? तो मैं काय कहे रहे? मैं कहे रहे ना। मैं कहाँ दांत का निपोरत हँव, तैं निपोरत हस। चरचर चरचर करे तो बहुत आथे ना तोला। तो कैसे नहीं आहे? मैं तोला काय कहे रहे, तैं नहीं समझत हस का? तैं कहे रहे तेका मैं समझत हँव, मैं कहे तेका तैं समझेस का? अउ तैं कहे रहे लिपइया लेके आबे, ए दे लेके आ, देख। हाँ, हाँ। ढोल, ढोल। नमस्ते मैडम। समझ गए? नमस्ते गा। हाँ, हाँ। कैसे लिपइया बर आए हस, तहूँ दांत ना निपोरत हस। मोर काम आज हो जाना चाहिए। हो जाही। हाँ, तुरंत होना चाहिए। तुरंत होही। अभी के अभी। अभी के अभी नहीं होय। काबर? पहली भात खाए बर दे मोका। नहीं, मोर काम पहली निपटही, ओकर बाद तुमन ला मैं सब खवाहाँ, जेन खाबे, कुकरी, मच्छी सब। अरे तो एका खवाबे मोका यार, ना तो भात खा। तैं तो खाली लबारी मारथस गा, तोला तो कुछ काम धंधा आवे नहीं, तोला 10 घंटा ले चिल्लाए हँव, अभी 10 घंटा म लाए हस रहते हैं। अरे तो मिलही तो लाहूँ कि कोनो पकड़ के धर के ले आऊँ? मिलही तो। बिहाना खाए नहीं हँव। अरे तुंहर झगड़ा लड़ई रहन दे भैया, सुनत रहिबे। हाँ। तुमन काबर आपस में झगड़ा लड़ई लड़त हो? अब बिहाना खाए नहीं दे। तेकर ले मैं जात हँव, अब तिही के। नहीं गा, नहीं गा, तैं झन जाबे, मोर घर के सब काम बचे हे, ए जोजवा ला कुछू नहीं आय। सुन ना, अच्छा, मैं तो जोजो। मैडम सुन ना, मैं घर लिपाई पोताई काम ला पूरा फ्रेश कर देथँव, है ना? हाँ, हाँ, हाँ। तो मैं ऐसे रोजी मजूरी में काम नहीं करँव, हाँ, हाँ। मैं ठेका में काम करथँव। हाँ, हाँ, त जेन म कर गा। लेकिन तुरंत ही नहीं होही। हाँ, हाँ। मैं हो सके ना, हाँ, हाँ। काली जुआर आके मस्त पेंट वेंट ला सब कर दूँ। काली पक्का करबे तैं? हाँ, त पक्का ना? पक्का कर दूँ। नहीं करबे त थूथर दिहाँ। नहीं, नहीं। फिर एक ठन बात रहिस हे मालकिन। हाँ, हाँ, बतावा। गलत मत समझहू। नहीं, नहीं, नहीं समझन हमन। जो बबा सियान हे ना, हाँ, हाँ। ओला थोड़ा हॉस्पिटल ले जाय रहितेंव। काबर? वो हाइड्रोसील हो गे हे। काय हाइड्रोसील हे गा? हम एक ठन मत पूछे पर। वो काय अरे छत्तीसगढ़ी में बाबा, नहीं, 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 बाबा सिंह होगा। तैं नहीं जाना, जे चुपचाप रहेगा। हो गे। पानी भरा गे हे, पानी भरा गे हे। शरीर में कहे जाए। शरीर में ओकर पानी भरा गे। भारी दुखे, भारी दुखे गा। तो ओला ऑपरेशन करना पड़ही भाई। हाँ, हाँ। आजेच के बात हे। आजेच के बात हे? आज हे। हाँ, हाँ। त एकर तौर पे थोड़ा 2-4 हजार एडवांस दे देतेव, काम ला तो काली जुवार फाइनल कर दूं। त पक्का करबे ना? हाँ, कर दे ना, दे देना, मैं फ्री हो जाऊँ। हाँ। अरे मोहल्ला के डॉन हूँ मैं, तो मोला नहीं जानस। हाँ, हाँ। एकर हालत का करे हों, तोर हालत का कर दिया, नहीं, नहीं जानस। हाँ, 4000 एडवांस। तैं पूरा कल आबे, कल कहे हस ना? हाँ, काली जुवार। काली तैं आबे, हाँ, पूरा काम ला निपटाबे, नहीं तो थूथर दिही। हाँ, अरे नहीं, नहीं, नहीं। काला मोला के का? तोला तो बाद में थुथरिया गा, एला तो सबले पहले नहीं, नहीं, तो काम फाइनल हो जाई, पहले खवा ले। ले चल। नहीं, रुक ना, ये पैसा एडवांस में तैं खात पियत रहो। अउ बिहान के नहीं चाहिए। अरे वो करके मोर कर मत बोले कर ना रे भाई, 4000 दे। चार ना? हाँ, 4000। ओखर ला ज्यादा नहीं होही। नहीं, नहीं, नहीं। अउ धोखा झन देबे। नहीं, नहीं। पता चलिस चारी चुगली कर देबे मोर पैसा ला लेके। नहीं, नहीं, नहीं भाई, वैसे नहीं करो। तुमन दोनों झन डौकी डौका खड़े हो, काकरो बात ला नहीं। ये 4000 हवे, हाँ। ले कल फाइनल हो जाई ना। हाँ। पानी वानी के। सुन, हाँ। ये हम मंगी ना, हाँ। त एला एको पैसा झन देबे। ना, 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 ना। चल निकला तो। ए मिठलबरा, मिठलबरा। ले। निपटाबे मोर काम ला। हाँ, आबे, हाँ। आबे। तुम भापी जा रहा है, चल, चल, तुम निकाल, मोर भूख लगा, चल, चल, चल। आज ग्राहको नहीं आथे, रोज के यही बूता हे, आजकल धंधे नहीं चलत हे मोर। अरे जयराम ठाकुर जी। जय राम, जय राम। मोर काम के लेके आदमी हस यार। अरे कैसे माँ कसम, तोला भर में धोखा नहीं दे सकता। हाँ, हाँ, हाँ। ते भोला भाई घर मोला भेजे रहे ना, हाँ। घर पोतई बर। हाँ। गे रहे हों, 10,000 रुपये माँ कसम। माँ कसम, 10,000 रुपये एडवांस दे हे। अरे अब पैसा ना, अब पूरा थप्पी थप्पी 10,000 ला धरे हों। अब ते कहे रहे, हाँ, हाँ। ठेका उका हो जतिस, हाँ, हाँ। त शाम वाम के वो खाल्हे पारा डहान ले, हाँ, हाँ, थोर पिया देबे कहिके। हाँ। अब तोरो तो दुकानदारी में कोई ग्राहक नहीं आते। कोई आबे नहीं करत हे गा। चल ना सके ना, थोड़ा निपट के आ जाते हैं। फिर जल्दी आबो भैया, काबर के कोई झन आ जाए तो दू चार पैसा हो जाए। ले चल, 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 हाँ, चल, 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 ले चल, हाँ, हाँ। चल। हाँ, दादा रे। दादा रे। खाना वाना बना डारे? हाँ, हे दादा, हे दादा करत हवत ते। एक हफ्ता हो गे दिवाली ना गे, सब चीज ना हक गे। कहाँ गे पोतइया ह? 5-5 हजार फ्री मा हे। अरे भाई, अब विश्वास करके तो ढोल ढोल ला दे डारे रहेंव, तो तैं मोला काहे उखर उखर इसने देखत हस जी? प्रेम से मैं गोठियात हँव। कहिथँव ना तो ज्यादा हो जाथे। अउ कोन रोगहा ढोल ढोल 5-5 हजार पैसा दे फ्री बात हे का? ओला जा, ओला पकड़ के ला, घिसला ला, लिपवा। अरे गुस्सा तो महूँ ला लगत हे, ओतके ना साले ला 3 दिन हो गे, मैं चेहरा कहाँ पर गुस्सा दिखत हे? तो का करूँ? आगे हमें तहूँ पैसा के। अरे यार, 10 मिनट बैठे नहीं रहे, ओती जाबे तो वो साले ढोल ढोल मोका नहीं मिलत हे, एती आबे तो डौकी, ये कचर कचर कोन कहे रिहिस ओखर के मर जाए बर अउ नहीं मिलिस अतना बड़ बस्ती मा। अरे भाई, जेन मिलिस मैं तेकर लाए हँव ना, का पाही धर के थोड़ी खोजँव। पाही धर के खोजँव, अपन काम से मतलब रखा, घर परिवार से कोई मतलब नहीं। चल, चल, ठीक हे, ज्यादा चिल्ला मत, मैं खोज के आत हँव ओला साले का, आज तो पाहूँ तो कुछ नहीं रहा। हाँ, बताओ रे साले ढोल ढोल आज तो। काय होगे? काय होगे? आप ये भौजी, ये ढोल ढोल ना, मैं ठेका दिए रहेंव घर ये करे। कोई पटवारी का? हाँ। हाँ, तो काय ठेका दिए रहिस? 5000 एडवांस, सब मोर घर दुरा ला पोतबे कहिके। दादा। हाँ, अउ आज दिवाली पूरा नाक गे, मोर घर के काम नहीं होय। हैं, ओकर पाहूँ तो आज ना छेरी देहूँ मैं। अरे, तोर ले पहिली ओला तो मैं छोड़ी हँव। का होगे भौजी? मोर घर वाला नहीं हे? हाँ, हाँ। तेन हा धर के लाए रिहिस ओला। बने काम करही जी, काम करही करके 4000 रुपया लेके गे हे ओहा। तोरो लांग? ता। ओहो भौजी, मोरो तो 5000 रही गती, मोर डौकी मोका रोज कोचत हे, जाओ भड़ुआ कुकुर का लेके आ। हमर 4000 डूब गे गा, मैं ओला नहीं छोड़ँव आज। मैं गांव भर के खोज डारेंव भौजी, इतनी एक हफ्ता होगे। अरे। पाते नहीं हमें। रुक जा भाई, आज ओला मैं पकड़हूँ अउ ओला जमीन के अंदर गाड़ देहूँ, एकदम बता। देखबे तो कहूँ ओका बताबे, अउ मैं देखहूँ तो तोका बताहूँ। नहीं रहा तो ओकर आज ऐसी तैसी करथन, पैसा कौड़ी लेके गए हे, दिवाली के तिहार आथे, हाँ, हाँ। ओला कहूँ ला जगह हे, वो चोट्टा हे, वो लुच्चा हे, आ तो आज ओकर 12 ला बजाबो, ओला बजाबे पैरा भर मा घिल्लाक मार आज ओकर धनिया मेथी सब का बोआबो। हाँ, धनिया मेथी, चल गा, चल। चल ठीक हे, ले पानी भर जा, मैं एती खोज के आत हूँ। हाँ, हाँ, चल, ठीक हे। चल, चल। साले का। ये छोटू। हाँ। हाँ, ढोल ढोल का देखे आज का रे? नहीं देखे हँव भाई। अरे यार, मोर से 5000 का लेगे साले कमीना, हाँ। नहीं, मैं नहीं देखे हँव। ओकर ढूंढा साले। ए गुड्डू, ढोल ढोल देखे का रे? नहीं देखे हँव भैया। अरे कहाँ मर गे, गंवा गे रे साले, अरे। ठीक खोजहूँ ओला मैं। अरे भौजी। हाँ। खोजे हस ओ? नहीं गा, नहीं मिलत हे, कहाँ चल महूँ पूरा ना बस्ती भर का खोज डारेंव भौजी। मोर तो एकदम हालत बेंड हो गे हे गा, मैं कहाँ कहाँ खोजँव, पूरा पारा मोहल्ला में खोज डारेंव, नहीं मिलत हे। सुन ना। हाँ। चल ना, वो फोकट पारा कती गाँव चली। मिल जाए तो देखा। हैं? फोकट पारा। हाँ, फोकट पारा में चल तो। उहेच मिलही गा, उहाँ हमन जाबेच नी करे हन। चल, चल तो चल, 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 चल भाई, चल, चल गा। है कोई? है कोई दमदार आदमी जो मोर से टकरा सकथे? मैं अच्छा अच्छा के धनिया बिगाड़ दूँ साले ला। मोला कमजोर समझथे? साले गांव खरीद दूँ रे। कोई माई के लाल है मोर से टक्कर लेने वाले? मोर सामने में आ जाए। कोन है साले रे? साले मोर से पंगा ले साले, अउ देखे नहीं है। ए भौजी। हाँ, हाँ। ये फोकटो पारा म तो नहीं दिखत हे। ए हे। वही दे, वही दे, वही दे, वही दे, बैठे हे। चल, चल, जल्दी चल तो, चल तो, चल तो। है कोई माई के लाल ते आ जा। हाँ, हाँ। ओ ले, टक्कर लेने वाला हम हन ना। कैसे बा? कैसे? कैसे? बड़े बैठे हस करा। हाँ? हमर पैसा। कैसे? हाँ? मोर घर के तो तैं पोते नहीं, मोर पैसा कहाँ चला पहले? कैसे? रोगहा भड़वा, मोर 4000 कहाँ गिस? हाँ? कोन ला दे हस? झूठ बहुत बोल फंसते हैं। ज्यादा बात मत कर, समझ गए? पैसा भी दे देना, ओकर ले ले, खा लो, सीना जोरी। हाँ? सीना जोरी भी कर पैसा। हाँ, ये ऐसे नहीं मार। ये दे, ये दे, ये दे, ये दे, मार के दे वो, ये दे। हाँ, बता। भैया, भैया, मोर से गलती हो गई भैया। हाँ। मैं पैसा ला। गलती हो, कहाँ करे पैसा ला? गलती होय तो ने, का गलती होय? तोर थोथना थूथन नहीं है ना, तो मोर नाव यहाँ के तो फायदा जानथा। हाँ, जानथों भैया। कैसे करबे तो? मैं धीर लगा पैसा दूध पी खा के उड़ा देना पैसा बहन। काबर पियस रे रोगहा बेर्रा भड़वा? मैं झूठ बोल रहा, चौकी तबीयत खराब है करके। पैसा दे दूं बहनी, दे दूं। पोरवा गतर के। गलती मोर से हो गई भाई। कब तक देबे? मैं एक महीना के अंतर्गत दे दूं पैसा, दे देबे? हाँ। अरे का देबे यार, तैं नंगरा आदमी। नहीं, तू भाई घर पहुंचा दे दूं। चल, चल भौजी। चलो ना, नहीं, चल, बता दे। चल, चल भाई, चल, ये नहीं दे वो कुछ कहीं, चल, पैसा कौड़ी नहीं दे।